ये जुमलायो समार बाबा। ए ये जुमलाये अम्बानो ए ये दा प्रणाम बरर बाबा। खुश रहो। हाँ बरर बाबा। हाँ बोलू। कौन गलती हमरा से भेल कि आय दरवाजा बोलली? दुल्हीन, अच्छा ई कहियो, यहाँ के स्वामी कतऽ गेलिए? स्वामी 12 बरस के लिख गेले मरर बाबा। 12 बरस केलनी के? सरपंच झेल पे। हाँ मरर बाबा। ए मास्टर, सुनलो की कहलकै? ए मास्टर। सरपंच। की कहलकै, सुनलो? सुनलिए, की कहलकै? कहलकै 12 बरस के केलनी वनवास के गेल छै। बड़ा समझदार से कहलकै ने, पढ़ल लिखल छै। हाँ, समझदार तऽ ठीके छै। 12 बरस बीत ने गेल? मरर बाबा। हाँ। स्वामी के 10 रोज कमी छे 12 बरस में। मर तोर, अखनी कहलिए 12 बरस कल्ली वनवास से गेलै, आ फेर कहै छियै 10-5 रोज कमी छै। से की बात छै, देखे छी पोपी नगरी के बाबू भैया माँ बहन सब भीड़ लगा के बैसल छियै। यहाँ लगे तऽ पूछै छियै, भीड़ लगा के किया बैठल छै? सरपंच। यहाँ के स्वामी के 12 बरस पूर्ण गेल। सरपंच झेल में। हाँ मरर बाबा। 12 बरस पूर गेल? ठीक छै मरर बाबा, पूरी गेलै। बात की छियै? हे दुल्हीन, देख लियो, पोपीपुर नंदग्राम के मरर मंजन हित वन समाज आ my सब आबि के बैठल छै यहाँ के द्वार पर। आ यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेलै केलनी वनवास में, आ यहाँ के स्वामी जिंदा नहीं छै। यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र बनाए के सब मरर मंजन आबि के द्वार पर बैठल छै और ओकरा मुक्तिदान अहे के हाथ से लिखते। ई रंगीन साड़ी जे पहनने छियै, ई खोल के सफेद साड़ी पहने में चूड़ी जे या, आ चूड़ी के खोल के फेंक देत और शीत के सिंदूर जे या, ए पोपीपुर नंदग्राम के आ my जोर जबरदस्ती करके शीत के सिंदूर धो देत। आगे माता जी, आगे पिसारा लसो बाबा गई। धैरज बानू, कुछ नहीं हेतै, जे है करे से भाग ले। ए गया गया दे ए लगता। की करबै आब, ओहि बात के छोड़ दियौ, आब संतोष करू। आगे माइया। काने छो दुल्ही? हे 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 दुल्ही, हे हे, की भेलै दुल्ही? क्या काने छो हे? की भेलै, क्या काने छो? की भेलै, तू बोलै छो क्या ने? की भेलै हे दुल्ही? जरलो करम मा की भेलै हे, तू बोल ने। उठलो कपार गे। की भेलै हे, तू बोलै क्या ने छो हे? आँय? पोपी के मरार कहलको। की कहलकै हे? हे जोर जबरदस्ती शीत के सिंदूर धोय देते। नहीं देबै धुए ले, तू क्या कानै छो तो दुल्ही? लाई चूरी फोड़ देते गए। तू चुप दुल्हन, तोरा हम कहै छा नहीं देबै धुए ले, तू क्या कानै छो? स्वामी के हाँ मुँह में आग दियतै गे। ए दुल्ही, नहीं काने हे। केला के धरा जपल पै गे माँ। दुल्हीन, तोरा कहै छ हम, तू चुप रह। नहीं देबै शिव के सिंदूर धुए ले। आगे धारा का रैते गे दुलारिया, आरा बारा गई जाना के होइए। हई छै दुलारी के दुनिया के सारा संसार में। तू नहीं कान हो बेटी। आहो किया विधाना लिखला धरा महाराज। हमरो भी धाना में लिखला, लिख देना हो दुनिया हो संसार में। लिखला विधाता हो। हमरा लिखिए देना, लिखला बाबा बापू रणगा रणगा। दुल्हीन, तू नहीं कान हो बेटी। हम मरर जी के पूछै छी कि मरर जी, तू की कहलो हमरा बेटी के? मरर जी। हाँ बड़की माय। तू की कह दलो हमरा पुतोह के जे हमर पुतोह हेते काने छै मरर जी? तोरा पुतोह के हमें कहाँ कुछो कहलियो। मरर जी, जब तक कुछ कहलो नहीं ते हमर पुतोह हेते काने किया छै बाबू? कनिए टा तब पूछलिए कि हे दुल्हीन यहाँ के स्वामी कतऽ गेल, इतने टा में तो देह के उठा उठा पटके लागले। मरर जी, तोरा ये पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको, लेकिन तोरा ज्ञान नहीं छो मरर जी। ए हमरा तू ज्ञान सिखेबी, तोही बनली हमरा मरर। मरर जी, हे हो तोहरे जे घर में मरर जी। बेटिया हो तहुआ हो होई तो। उ सबके घर में छै, संसारे छै, ककरा घर में नहीं छै। है तमारर जी हो बेटिया हो हुआ। मरर जी, उ ककरा घर में नहीं बेटी पुतो छै। तोरो घर में बेटी पुतो हेतै बाबू? हाँ। एना तू डायरेक्ट किया कह देलhu कि तोहर घर वाला मर गेलो? ए गे कते दिन तू छिपा के राखबी, तोहर बेटा मरलो एकर स्वामी मरले, ई छिपा वाला बात छै। काम के मरर मंजन छो, लेकिन ज्ञान के कमी छो बेटा। फिर हमरा तू ज्ञान के नाम बतबै छी? कोई भी आदमी मर जाइए ओकरा रास्ता से कहल जाय छै बाबू। तऽ तू ज्ञाने सिखेबी मररे के? तोरा एक बात कहै छौ, तू दुनू बाप पुत मिल के मरर बन गेलही। बड़की माय एतने टा तऽ कहलकौ ई स्वामी कतऽ गेल, 12 बरस भए ने गेल, एतने टा खाली सीत के सिंदूर के नाम ललको। हे बे देखी उठा उठा पटक। अरे तऽ फेर तऽ आखिर कहलकै ने रे। हाँ तऽ कहबो ने। हे देखो एगे कोई जे मर जेतै तऽ कै दिन छुपा के राखबी? छुपा के नहीं रखबी बेटा, लेकिन कभी सिस्टम से नहीं कहबी। कोई सिस्टम नहीं, क्या दिन छुपबी? एक दिन दू दिन बाद में तऽ सच्चाई जानिए जेतै। मरर जी। हाँ। आ हमर पुतोह बीमार भए गेलै तऽ इलाज करा देबहो? इलाज हमही करा देबो। बेटा मरलो तोहर, पुतोह खाने छौ तोहर, हमही की तोहर इलाज करा देबो? मरर जी, ज्ञान सीख ले, केकरो डायरेक्ट नहीं एगे। कहियै मरि गेलौ। तू मरर के ज्ञान सिखेबी? तू हमरा कहै छी ज्ञान सीख ले। एगे जब तक हमरा ज्ञान नहीं छै तते लोग हमरा मरर केना बनेलकै? हे हो पोपीपुर नंदग्राम के आदमी बड़ा सुधा छै बेटा, एहि लेल तोरा मरर में राखने छौ। तो जब तक हमें सुधार नहीं छै तऽ लोग समाज केना हमरा चुनलकै मरर में? बुझलहो ने? हाँ। अच्छा ठीक छै मरर जी, हमरा पुतोह के देखलहो? ना, पुतोह के तऽ नहीं देखलियो। आब देख। ठीक छै, देख ले। एगे देखेबी तब न कोई देखतौ कि अपने से उघार के देख हे ले। रे तू बोलबी ने जे हम नहीं देखलिए कि देखलिए ये? तऽ कहलियो तऽ हमें नहीं देखलियो, देखेबी तब ने। अच्छा ठीक छै मरर जी, देख ले गेनन की हे गे दुल्हन के देखा दही मरर बाबा के। हे गे जहिया से दुल्हन एलो ये लोग देखै छौ। तो लोग नहीं देखते थे के भूत देखते गे? आइ तोरा देखबै छियौ। हाय रे बा, हमरा की देखते गे? दुल्हन के देखा दही। ए मदर जी, देख ले बाबू। हाँ। देख लेलियो बड़की माय, पुतोह तऽ तोहर बड़ा बढ़िया छौ बड़की माय। ई गे भूल गेली, भूल भूल गेली। की कहली? भूल न गेली? कथी भूल जेबै रे? मने सब सैठ गेलै कि बचलो छै? तब कहै छियौ ज्ञान के बात तऽ कते लागै छौ। अब ले कोई ककरो खाय ले दै छै तऽ खाय छै तऽ सठि जाइ छै, तऽ तू देखैली तऽ देखै मे सठि गेल हेतै। हे रे बेटा, ई देखै वाला चीज नहीं छियै बाबू। तऽ सठि गेलौ। सठै वाला चीज नहीं छियै बाबू। तऽ हे रे, ई संसार के लोकाचारी छियै बेटा, कोई दुल्हन के कोई देखे ले जाइ छै तऽ सठै नहीं छै बाबू। तैं से एगो के देहो एगो के सेहो। की बात छै, तू बोलबही ने फ्रेश भए के? मने ओकरा एक छै हमरा डिबिया छै की? क्या ओ देखे रहे तऽ तू ने तू आन्हर रही? आब कहक सब करे जकरा देखेबी वएह ने देखतौ कि वो और कोई देख लेतै, हमे किया देख लेबो? तऽ ठीके छै, तू देखबी। हमरा प्रोफेशनल तरीका से देखा, प्रोफेशनल तरीका से। टका लए के एली? टका? हाँ। सुनी ने, टका तऽ जे लिए लए के एलियै, और किस लए के एलियै ओहो कहि दिया। से तू किस लए के एली? हे गे दुल्हन के लिए ला के लियो है गला के सोना के चेन आ तोला रे नथिया। अब कोढ़िया न तो तोरे नथिया ला हम बैठल छियै रे। हे रे। हे गे। हाँ। पैर में पायजलो दे देबो देखा। एहने सुन कनी बोली सिस्टम से बुझली ने। हे हे के देख देखा छोड़ो के देखा दई अंटटलहा के। देखली रे। बाप रे बाप, तोहर पुतो त जुग में भूर कर देलको। मरे कोढ़िया रे देखली त की क्या कहै छै जुग में भूर कर देलकै रे? की तू देख लेली रे? कहा घर देखिया तो ही गेली है। बड़की माँ बोल। अनरो लोग देखे छै आब कहा दुल्हन के आंखे न फूटल छै। बोल ठीक छै ने हमर तो सब चीज ठीके छौ, आंख नहीं फूटलो या। आप देखो हे हो एकरा कोई समझाबै छोरा के दिमाग छै आ कनिया देखे ले तैयार छी। आब देखो हमरा देखली नाक में नथिया छौ ने, उ एक देखली। बात कह दै छियौ बेटा, आंख बंद रहे त हम कहलियै आंख नहीं फूटले। हे रे कोई नाम न तोर दुल्हन रहै छै ने बेटा। हां। जे कियो देखे ले जाइए त दुल्हन आंख के बंद कर ले छै बाबू। पढ़लो लिखल छौ बाबू? नहिरा में जे पढ़लकै से पढ़लकै, हमे एकरा इंटर करा देलियै बेटा। तब त बड़ बढ़िया छौ। बुझली ने? हां। ठीक छै दुल्हन जा तू आराम करियो। हाँ। स्वामी के याद गए। हाँ बोलो ने। छाती में सैन मारे। दुल्हन जा तू आराम करियो, हम मरे बाबा से बात कर ले छियै बेटी। गे ननके हे गे दुल्हन के लेने जो कनी सेवा सत्कार कर दिहो, गोली खिला दिहो बेटी। फेराडोन खिया देबो। आब लाहे हो ई छौड़ा ई छौड़ी हमरा बच्चे ले नहीं देते। बड़की माय। हाँ बेटा। एक बियाह करे गली रहे लड़की देखे ले अकेले गली रहे और कोई गलो रहे बुढ़बो गलो रहे। छै नहीं कोढ़िया बात सुने वाला सुने छहो। कह रही हो एक मतलब छै जे अकेले देखली के और कोई गलो रहे साथ में। हे रे हम अकेले जाकर देख लेलियै। आइए आप हैं गौरव सौरभ डुमरिया कराने वाले हैं शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े अपार दिल के साथ 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। गे बड़की मां। हाँ बाबू। जे कही जे सब तो ठीके छो। हाँ बोलो ने। हमें अपन बेटा के बियाह करबे तो घर देखिया जेबी ने। बेटा बड़ी मानवी बात बोले छो बाबू। अरे हमरो मरिया दुलारबा। आसियर पा दासिर बीतलई। बीत गेलै रे फिर पुराना नागार में। ए की भए गेलै बड़की माय? बेटा जेबी। ठीक छै बाबू, अगर इस संसार में रह गेलियो तो जरूर जेबो बेटा। आ दहेजो लेली रे गे? बेटा एको गो टका नहीं लेलिए बाबू। बड़की माय झूठ नहीं बोलिया, झूठ बोलबी ते भरल सभा में पकड़ा जेबी। तोरा कहै छियो बेटा कि हम एको गो टका नहीं लेलिए ये। साचे बोले छी? एकदम सच बोले छियो। जी पे कनाक लही त। हे रे ई सब बात नहीं कर, तू बात आगा के कर। अच्छा उ जे द्वार पर चार चक्का लागल रहो ककर रहियो, तोर नाना के कि दादा के? हे रे चार चक्का हमरा बेटा पुतोह के छिए बाबू। त उ दहेज नहीं भेलै? बाबू सब के लिए लोग हवाई जहाज किने छे बेटा। हे गे बड़की माय। हाँ। ओ चर्चक्का ओ दहेजे भलो आ कते दाम है जे जाने छी? कते दाम है छै रे? नहीं तू ही कही तो कते होना चाहिए। हमरा नहीं है अंदाज बेटा। तैयो कही नहीं। बहुत तो 4-5 हजार। दांत गिल ले तो सबटा। 4-5 हजार में तोर बाप देख लो 4 चक्का। कोढ़िया के बातो करे छै जे पता क्या बोले छी रे? 22 लाख दाम छे, 22 लाख। ठीक छै बेटा। हे गे बड़की माय। हाँ। ऐ सब चीज के छो। बड़की माय। हाँ बोल ने। भोज दबी कि नहीं दबी से कह। हे हो मरर जी, जब एते बात कछाइए रहे हो बेटा तो ठीक छै बेटा। जब गांव के समाज एक छो तो भोज तो करे पड़ते बाबू। कै साँझ भोज करबी जल्दी कहते? बेटा 3 साँझ भोज कर देबो। 3 साँझ भोज कर देबी? हाँ मरर जी। पूरी के भोज नहीं करिए, खीर तीर नहीं बनेबी? ठीक छै, खीर पूरी नहीं बनेबो बाबू। अबे के बाद की सब करबी से कह दे। हे रे बाबू, शुरू दिना बाबू दूल दाल भात तरकारी कह देबो। चल बड़ बढ़िया। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ। बता घूम घुमौआ ककरा कहै छै गे? गाम गाम खाइ छो पता नहीं लागे छो। घुमा घुमा जे बनबै छै गे? हाँ बाबू। तो ओकरा जिलबी, ओ जिलबी के गे? हाँ रे जिलबी के भोज कर देबो। जिलबी के भोज करबै। आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में बेटा उजरा या करिया गोले गोल। उजरा करिया गोले गोल। हाँ। गलका के खाइ छी तो तोरा कहै छौ ने गाम गाम खाइ खाली चाट नहि फुरै छी। ओहो रसगुल्ला के भोज करबी? हाँ मरर जी। हे गे बड़की माय। हाँ बोल ने। एगो बात हमर राखबी तो कहबो नहीं तो हम नहीं कहबो।